नमस्ते, प्रणाम। मेरा नाम सुनीता प्रेमी है। मैं एक बेटा द्वार बुक सुनाने जा रही हूँ। आप लोग फुल वॉच कीजिए, लाइक सब्सक्राइब कीजिए और पूरा सुनिए। फुल वॉच कीजिए आप लोग। अरे मालिया के बागना गिरनिया भाई देला। अरे मालिया के बागना गिरनिया भाई देला। अरे तावा सुंदर दुल्हा पुरी श्यामाले ओ। अरे तावा सुंदर दुल्हा मौरी श्यामाले हो। मौरी श्यामाले दुल्हा मुखाऊ ना बोले हो। अरे जे करा के जोरी बतिया के नाही लऊ के हो। अरे जे करा के जोरी बतिया से नाही लऊ के हो। अरे सूटवा संभाले दुल्हा मुखाऊ ना बोले हो। अरे जे करा के जोही बतिया से हो नाही लऊ के हो। अरे जे करा के जोही बतिया से हो नाही लऊ के हो। दुआर से आइले पापा हो अनजान पा। अरे काहे दुल्हा मानवा उदास कैले बाळ हो। अरे काहे पवन दुल्हा मानवा उदास कैले बाळ हो। अरे जे करा सोय जोही बतियाऊ हे नाही लऊ के हो। अरे जे करा के जोही बतिया उहे नाही लऊ के हो। कहाँ बढ़िया कन्या